रे साला तोरा ना लौकला का रे? रुक साले आओ तनी रुक। का रे साला तोरा ना लौकला का रे लंगड़ी लगैले हा? अरे साला ते मोरलिया। रे साला ते हमरा के मरले हा? ते जान नहीं कि हम क्या हई? साले दिने दिने उठवा लेम तारा। जा उठवा ली हो। जा सारे तू ना बचबो। अरे बाप रे मरले बा। रुक साला फोन करके बुलावत तनी। अपन ये काम नहीं। हेलो कौन कुत्ता रे? रे साला तोरे नहीं बुझात हम तोर बॉस हई। हाँ बस बोली क्या काम बा? रे एगो लड़का के फोटो भेजा तनी अभी का अभी किडनैप करे के बा अभी कभी काम हो जाए के चाहिए। ठीक बा बॉस काम हो जाई फोटो भेजी। हाँ ठीक बा बॉस राउंड काम हो जाई। हाँ भैया रे जल्दी आओ सो तो एगो काम बा। ठीक बा भैया आदि संग चल रे कोनो काम बा एगो। का काम बा भैया? आगे लो सोन। हां भाई का आइला सब। ये नहीं आइला संग घूमे लिए यहां। तनी के जा सो घर जा सो। जाल बाबू जाल उतर लो सामने से। चल बहुत अर्जेंट काम बा। कौन काम बा? बॉस कहला हम। अच्छा चल बताओ तनी। चल कहाँ चल लुका लुका कहाँ जात रहो? साले किडनैप करे के बा। का किडनैप? हां ना भाई हमरा से ना रह देते। चल चल ना के भाई ना भाई हमरा से ना पेशाब ना रे भाई बहुत कष्ट के पेशाब लागल हमरो के जाए दे। चलबा कि ना? ना यार बहुत कष्ट लागल हमरो जाए में पेशाब करे। अब ठीका ले ले बानी तो इहो काम कराइए देतानी। चल चल अभी पेशाब निकाले दे। Oh, no. ना चल देवता ओ पकड़ भागल होई कि तहार गिरने काहे करबा तो सुन हमारा काम मिलला गिरने करे के तो हम गिरने करेनी अब तहार काहे खातिर गिरने भइल बारी हम ना बता सकेनी। आ तू यहां ज्यादा बोल तो उठा पटके लगे जान रहा ई हमारा डायलॉग ना हो। ई कौन हमारा डायलॉग एगो हमार चेला बा। ये तना ना चेला बड़ा सुनो भूला। हां मंदीप हां उहे डायलॉग बोल के उ अभी स्टार हो गए। कहा गीता बता रहा हमारा डायलॉग रहा अपन का उ आउत रहे साजे सवेरे हमरे घर में बर्तन माजे हमर पर चुकीता हमारा मर्डर करेगी क्या तो मत हो इसे डायलॉग बोल के आउट स्टार्ट हो हटा दे करते लानी जाते जो बतिया बोले दे तो हम तनी तो यही से कहत बानी कि बताओ दो बिना सोचे समझे बिना कुछ पहले बताओ तहार किडनैपिंग करेंगे काहे करा बताओ के ना चल बहुत तो भाई छटपटा मत बाबू। हां भैया एक बार ये खोल देखा भाई बोलो भैया बस काहे ला छटपटा रहा है? अरे भैया उधर पे अरे का तक बोल अरे भैया रुका साला बोलने मालूम ना तू ही कौन वाला है? अरे वो क्या कर रहे भैया वो क्या कर रहे
माफ कर दे तो चला सुन का भाई ये बात बोल रहा फिर खाने ले के हाथ मार दे हाय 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 ये बोला माफ कर दे ए देखो बस हमने सब दोबारा चलो वही पर मार दो हमने के जाते तो चल ए भाई हमने के बस माफ कर दे ले हां ये चालू तो आपने के क्या हमने के चला के बाप बोले आज के बाद तो गलती दोहराइए सन फिर दोबारा जा सन का काम बा यार आगे लो सन हां हई का आइला स दुनु रे ये नहीं आइला से घूमे लिए यहां तनी के जा सो घर जा सन जाल बाबू जाल कर लो सामने से चल बहुत अर्जेंट काम बा कौन काम बा बॉस कहला हन अच्छा चल बताओ तनी चल रे भाई कहाँ ते न्यूज न्यूज के जाती न्यूज रे कहाँ लुका लुका के जाती रे ने साले एगो लइका किडनैप करल बा भाग भाई राम तो आगे गो चल रे भाई कहाँ लुका लुका के जाती रे चल रे कहाँ लुका कहाँ चल लुका लुका कहाँ जाता रहो साले किडनैप करल बा भाग का किडनैप हां ना भाई हमरा से ना